मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करैले और आशा करैले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होती। आय वैशाली जिला के हाजीपुर के जरुआ में एक बहुत बड़ा लूट कांड के अंजाम देवल गेले है। एकरा में 1 करोड़ 19 लाख रुपया अपराधी सब लूट के फरार हो गए है। बिहार के राजधानी पटना के सटल हाजीपुर के में जे है बैंक एचडीएफसी बैंक के शाखा से लगभग 1 करोड़ 19 लाख रुपया जे है अपराधी सब दिन दहाड़े लूट लेलकै और आराम से चहलकदमी करते बैंक से निकलले और बाइक से फरार हो गए। जैसन कि सीसीटीवी कैमरा में अपने देख सक हथिन कि अपराधी सब आराम से जे है बैंक लूटला के बाद चल गए और बैंक के अंदर के भी जे फुटेज प्राप्त होले, ओकरा में अपने देखते हथिन कि कितना आराम से उ जे है लूट के अंजाम दे रहे है। कहीं भी ओकरा मन में कोई डर भय ना है। तो इससे ई लगा है कि अपराधी सबके मन से प्रशासन के भय खत्म हो गए है। अपराधी सब जे है खुलेआम दिन दहाड़े कभी भी कहीं भी कोई भी घटना के अंजाम दे रहे है। ओकर मन में पुलिस प्रशासन के कोई खौफ ना है। जैसन कि अपने देख रहे हथिन वीडियो में, अपराधी सब जो है हाथ में पिस्टल लेके आराम से रुपया जो है बैग में और बोरा में भरा है और आराम से चल जाए है। आगे के वीडियो में भी यही चीज़ अपनी देखता थी। 1 करोड़ था ना, 1 करोड़, 1 करोड़ था। एगो गया, जाने दीजिए। एगो गया, दूसरा बोरा में पैसा लेके गया, तीसरा बैग लेके गया, चौथा गया, पांचवा गया भैया। उनका मार गए, हम ये पे पहुंचने वाले थे 5 मिनट। ये एचडीएफसी बैंक है जरुआ में, वहीं पर लूट की बात बताई जा रही है। 10:20 में चार अपराधकर्मी अंदर प्रवेश किए थे, हथियार के बल पर लूटपाट किए हैं। अभी करीब 1 करोड़ 19 लाख का लूट का बताया जा रहा है और हिसाब जोड़ रहे हैं लोग। क्या कार्रवाई हो रही है? उसमें तो अभी देख रहे हैं, फिर हम।